संगवारी हो, आप मन देख सकते हो मास्टर भाई के साथ बहुत झन ओकर फैन मन फोटो वगैरह खिंचाते, सेल्फी वगैरह लेते जाते हैं यहाँ पास। नोनी मन भी आप मन देख सकते हो यहाँ पास। मास्टर भाई तो स्टाइल में हमेशा रहे रहते, आप मन देख सकते हो ओकर जो मनहा वाला स्टाइल है वो हमेशा नजर आते ओकर साथ। और आप मन देख सकते हो पूरा पब्लिक मन हवे। ए डाहन सुभाष भाई भी वीडियो बनात हवे, यहाँ पास पोस्टर ला लेवत हवे। अउ संगवारी हो, पिक्चर के फर्स्ट शिफ्ट हो चुके हैं। अउ पूछथन कैसे लगिस नोनी पिक्चर ह? बहुत अच्छा लगिस हे पिक्चर ह। हाँ। और एकर अब तो सेकंड वाला पार्ट के ही इंतजार हे। हाँ। तो गाना वाना मन कैसे हे? अच्छा लगिस हे, गाना मन भी मस्त। हाँ, और स्टोरी है पूरा? स्टोरी भी अच्छा रहिस हे। चलो, कहाँ से आए? हमन ह रामनगर से आए हैं। रामनगर? हाँ। यही रायपुर से? हाँ। अच्छा, एकाठन गाना वाना गा। मोला तो गाना याद नहीं है। आप मन कहाँ से हो? मैं गुंडर। अच्छा, ठीक है। अउ पूछथन पिक्चर कैसा लगिस? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। गाना वाना? गाना भी बहुत अच्छा है। अच्छा। बोलो ना, बोलो, बोलो। कैसा लगा, कैसा लगा? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा। गाना वाना? मूवी भी बहुत अच्छा है और गाना भी बहुत अच्छा है। और स्टोरी? अमलेश भाई की? स्टोरी भी बहुत अच्छा है उसका। और इससे पहले जो मूवी आया था वो? इससे पहले जो मूवी आया था वो भी बहुत अच्छा था। अच्छा। हाँ। तो एक आध गाना गा दो ना। मेरे को गाना याद है। काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना। अब नहीं आता। आप दर्शक मन ला का संदेश देना चाहते हैं पिक्चर के बारे में, मतलब बहुत जिसके वही है तो? मूवी बहुत अच्छा है, एक बार दर्शक मन ला देखना ही चाहिए मूवी। चलो ठीक। कैसे लगिस? एकदम बढ़िया, मजा आ गया भैया। अमलेश भाई के धांसू एंट्री रहिस ना? एकदम मजा आ गया, बढ़िया लगिस, कॉमेडी सब चीज बढ़िया रहिस एकदम। और इसके विलन? विलन भी जबरदस्त रहिस भैया। तो दमदार। एकदम मजा आ गया। रुद्रा भाई। हाँ, रुद्रा भाई दमदार। हाँ। बहुत ही जबरदस्त है ना? जबरदस्त। तो गाना वाना? गाना भी अच्छा है। गाना में तो बहुत अच्छा लगा, कान के बाली और वो ये नहीं है, होठ के लाली। नहीं, पिवरा पिवरा। पिवरा पिवरा, सही बोले भाई, जबरदस्त। मजा आ गया भाई, एक नंबर भाई, मजा आ गया। मजा आया। कहाँ से? हाँ, मैं बेमेतरा ले आया भाई। बेमेतरा से? हाँ, खाटी पिक्चर है, एक नंबर पिक्चर, मजा आ गया। पिक्चर देखे हो? कैसे लगिस? अच्छा। आप मन ला? अच्छा। एती देखे हो? हाँ, अच्छा है ना। अच्छा लगिस, गाना वाना, अमलेश भाई? सब ठीक ठाक। स्टोरी? स्टोरी ठीक है, एंडिंग बस समझ नहीं आई। सस्पेंस से भरे का? संगवारी हो, आप मन देख सकते हैं यहाँ पर फर्स्ट शिफ्ट यहाँ से निकलत हे, ओकर बाद 3 से 6 वाला जो है शो लगने वाला है। और भाई मन, आप मन देख रहे हो का जी? कैसे लगिस? अच्छा लगिस पिक्चर। अच्छा लगिस पिक्चर। कहाँ से हो? रायपुर। यहीं से हो? हाँ। क्या नाम है? अमर नंगार जी। अमर, पूरा स्टोरी देखे हो, में कौन कौन सी जगह आप मन ला सीन ये लगिस? गाना जगह अच्छा लगिस। हाँ। और फाइट जगह बस। फाइट जगह। विलन के रोल कैसे रहिस? विलन के रोल खाटी। तबाही। तबाही रहिथे, हीरो ज्यादा रहिस ओकर रोल। अच्छा, तो आप मन के हिसाब से हीरो कौन? हीरो अमलेश नागेश। हाँ। आप मन ला कैसे लगिस? बहुत, बहुत ज्यादा अच्छा। बहुत ज्यादा अच्छा? हाँ। पूरा स्टोरी में मतलब अमलेश भाई की जो एंट्री रहिस, कैसे रहिस? बहुत अच्छा, एकदम ज्यादा। ओकर साथ जिसके नितेश कॉमेडियन भाई रहिस, आर मास्टर भी रहिस। वो भी बहुत अच्छा लगिस हे। ओकर मन के भी रोल। हाँ। चलो ठीक है, कहाँ से हो? तेलीबांधा। तेलीबांधा से। चलो ठीक है संगवारी हो, आप मन देख सकते हो मूवी बहुत ही जबरदस्त है, बोलत हे दर्शक मन ह। तो आप मन एक बार जरूर देखे बर आहू अमलेश भाई के मूवी ला, जो कि बहुत ही जबरदस्त है। एक बार आप मन देख सकते हो, ओकर पोस्टर लगे हुए मोर पीछे यहाँ पास, जो आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त मूवी है। पूरा पब्लिक अभी भी आते जाते पूरा भीड़ निकले है और यहाँ पास पूरा आने वाला है और 3 से 6 वाला शो लगने वाला है ओकर बाद। तो आप मन ह एक बार जरूर आहू। जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ पर क्राउड बहुत ज्यादा लगे हुए हैं और यहाँ पास निकलते भी है। और यहाँ पास में आप मन देख सकते हो, पूरा सब देख के आते जाते मूवी ला। कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस? एती ल देख के बोलो ना, अमलेश भाई नाराज हो जाए, एती ल देख के नहीं बोलते। अच्छा लगिस हे? हाँ। गाना वाना मन कैसे हे ओकर? गाना मन भी अच्छा है। अच्छा, एकाठन गा के सुना दो। मोला नहीं आए गाना गाना। नहीं आवे? आप मन ला कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस भैया। पूरा कहाँ से हो आप? मैं मनकुशालपुर से आए हैं। कहाँ? कुशालपुर। कुशालपुर, यही रायपुर से? हाँ, हाँ, ये तो ज्यादा दूर नहीं है। तो एकर से पहले वाला पिक्चर ला देखे रहे हो? हाँ, देखे रहे ना। ले शुरू होगे मया। हाँ, बहुत अच्छा लगिस। तो कैसे लगे रहिस? मैं तो अमलेश के कारण देखे ला। मतलब अमलेश भाई। खास तौर पे ना आज फर्स्ट दिन है तो देखिए भी कि कहूँ आगे तो दिखबे तो नहीं करत गा, कहाँ है? नहीं, वो भिलाई चल दिस जरा सा, सुबह देखिस हे प्रीमियर में। हाँ। अभी भिलाई निकल गया, ओकर बाद ना वापसी यही हो। मैं यहाँ तो दीदी तो कोट करके ला ली। आप कहाँ से हो? वही एक साथ है। कुशालपुर से आए, दोनों जन आए हैं। मजा आइस ना पिक्चर ह? बहुत अच्छा है। तो का संदेश दो हमारे दर्शक मन ला पिक्चर के बारे में? पिक्चर तो बहुत अच्छा है, आप मन आके देखो। एक बार जरूर। आहू तो समझ आही भाई, मोला बहुत पसंद है पिक्चर। चलो ठीक, धन्यवाद। ए डहान हमर शिवम भाई हे, पता नहीं काबर नाराज हो गए। काबर जी, का हो गए? काय करबे का, करना रिहिस ततना ल कर डरेन, आप मन करो, हम मन कतिक करो। चलो ठीक है, देखे ना पिक्चर? बढ़िया है, बहुत बढ़िया है। बढ़िया। मजा आई? एकदम मजेदार है, सस्पेंस थ्रिलर मूवी है और साउथ के हिसाब से बने है। जैसे आप मतलब साउथ मूवी देखे मजा आथे, वैसे ये मूवी देखे मजा आही। मजा आ गया? बिल्कुल। चलो ठीक, तो आज दर्शक मन ला का बताना चाहे? बिल्कुल संगवारी हो, आप मन आओ और अमलेश नागेश जो कि एक ब्रांड है, आप मन ला बताए के जरूरत नहीं है ना। और पहला पिक्चर जैसे कि हाउसफुल रहिस हे और आज पहला दिन पहला शो रहिस हवे और पहला शो इस कदर भीड़ हवे, टिकट मिलना मुश्किल होथे, बहुत ही मुश्किल से टिकट मिला। संगवारी हो, आप मन भी आओ और मूवी के आनंद लो। तो जैसे कि संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस होही? भाई अमलेश नागेश के मूवी तो पूरा छा चुके हैं और आज फर्स्ट डे फर्स्ट शो में बहुत सारा हाउसफुल रहिस हे। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस होही? आप मन ला वीडियो अगर अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, शेयर कर दो, पिक्चर ला जरूर देखे बर एक बार आहू और भाई ला बहुत सारा खूब ज्यादा प्यार दो। जो भी भाई मोर चैनल में जुड़े हैं, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो, ताकि अच्छा अच्छा वीडियो आपके लिए लाते रहूं। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय गुइयां।